मोला पूछत आ जाबे रे। जय जोहार संगवारी हो, मैं गीतकार प्रदीप दिवाकर। आज आप मन के सीजी लिव म आप मन ला होस्ट करहूँ। तो आज हमार बीच छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध गायिका पत्रिका खुरसेंगा जी हे, जेकर गीत ह हमन ला बहुत सुघर लगथे, ओकर कोयल का बहुत सुघर आवाज हे। तो आज हमन के गोठ बात पत्रिका खुरसेंगा जी से हे। तो चली बात करथन फिर। तो पत्रिका जी, मैं आप मन से जानना चाहूँ कि आप मन अपन बारे में कुछ बताओ। सबसे पहली आप सब मन ला जय जोहार संगवारी हो, ग्राम गणेशपुर डोंगरनाला से। और मैं वहाँ की सरपंच भी हूँ अभी, और अपने कोरबा जिला का जिला महामंत्री भी हूँ कांग्रेस से। तो मैं आप मन से भी जानना चाहता हूँ, जैसे गीत संगीत में हमार छत्तीसगढ़ में बेटी मन ला जो है कई बार सपोर्ट उपोर्ट भी नहीं कराय, तो आप मन के जीवन में कौन सपोर्ट करिस और कौन सहायता करिस आप मन ला ए जगह में ये ला आने के लिए, कौन ला आप महत्वपूर्ण मानता हो? एमा मैं हा बचपन से मैं गात हूँ। छोटे रहे तब से मैं गीत संगीत में मोला रुचि है, लेकिन वो काहे अब पढ़ते पढ़ते स्कूल में डांस वगैरह, सिंगिंग, ये सब करत रहे हूँ। ओकर बाद शादी हो गई। जब शादी होकर आए हूँ तो और हस्बैंड हमारे कोरबा जिला के जिला सचिव भी हैं। तो वही मतलब मोला ऐसे मतलब संगीत में कुछ छुप छुप के ओकर से गाँव बजाओ कर देवा। फिर वो बोले कि चल तोर संगीत में रुचि है तो तोला कुछ आगे बढ़ाया जाए। तो मोर हस्बैंड के पूरा पूरा हाथ है, मैं ओकर ही मतलब मोर हस्बैंड के मोर माता पिता के दायरा में है। ओमन मोला इतना पढ़ाना लिखाना संगीत एकर आगे भी लाना मतलब मोर हस्बैंड जी के ही हाथ है। बहुत बढ़िया बात है जी कि आप मन के परिवार में आप मन ला इतना सपोर्ट मिलिस हे। और मैं आप मन ला ये जानना चाहत हूँ कि आप मन जब गीत संगीत में आगे बढ़े तो सबसे पहले आप मन गीत गाए के लिए गए हो, तो सबसे पहले आप मन के गीत कौन से रहिस हे? हमार सबसे गीत ये रहिस हे प्रदीप सर जी, मया के बंधना, जो मा हमार सिंघिया के सप्पू कुलदीप जी सिंगर और हम मतलब मिल के सबसे पहला मोर एल्बम वही रहिस हे मया के बंधना। तो मैं आप मन से निवेदन करहूँ कि हमार दर्शक मन ला कुछ दो शब्द गा के सुनाओ। बिल्कुल। मया के बंधना पीरित के डोरी रे, मया के बंधना पीरित के डोरी रे, मैं ह बांधे हव बंधना मया के डोरी रे, मया के डोरी रे। बहुत सुघर आवाज आप मन के जी। तो जैसे कि बहुत जने गायक मन तो बहुत सारा गीत गाथे, लेकिन कोई एक ऐसा गीत होही जो आप मन ला बहुत बढ़िया लगत होही? हाँ, एक गीत है सर जी, जो मोला आज इतना छत्तीसगढ़ में सुपरस्टार बनाइस हे। वो ह मोर ग्राम गणेशपुर डोंगरनाला है। और जहाँ मोर डोंगरनाला में, डोंगरनाला के सरपंच वहाँ के, और वहाँ मैं गाना बनाया वहाँ के नाम से, जो मोर राइटर मोर पति राजकुमार खुरसेंगा जी लिखे हैं। तो बिल्कुल जी, दो शब्द, दो अक्षरों में गा के हमन ला सुनाओ। बिल्कुल सर। मोला पूछत आ जाबे रे, मोला खोजत आ जाबे गा, मोला पूछत आ जाबे रे, मोला खोजत आ जाबे गा। डोंगरनाला के बजार, तैं हा घूमे ला आ जाबे रे, करतली के बजार, तैं हा घूमे ला आ जाबे गा। थाना हे पाली, जिला हे कोरबा, गणेशपुर मोर गाँव हे। राजू खुरसेंगा के हवों दीवानी, पत्रिका मोर नाव हे, पत्रिका मोर नाव हे, पत्रिका मोर नाव हे। मोला पूछत आ जाबे रे, मोला खोजत आ जाबे गा, मोला पूछत आ जाबे रे, मोला खोजत आ जाबे ना। डोंगरनाला के बजार, तैं हा देखे ला आ जाबे रे, करतली के बजार, तैं हा घूमे ला आ जाबे रे। सुने तो रहेन बहुत, आप मन से आज मिले के भी अवसर मिलिस। बहुत बहुत धन्यवाद आज हमन के चैनल में समय देने के लिए। और जैसे कि आप मन गायिका भी है, सरपंच भी है, तो आप मन के ऊपर बहुत भार भी रथे। तो संगवारी हो, ऐसे ही ऐसे हमन बढ़िया बढ़िया कलाकार मन ला आप मन से भेंट कराबो, ओमन के निजी जीवन में भी, और उनके बढ़िया सुघर सुघर गीत हे ते मन ला आप मन ला बताबो। तो अगर आप मन ला हमन के वीडियो बहुत पसंद आत होही और देखत हो, नया नया कलाकार मन के जीवन और ओकर बारे में जानना चाहत हो, तो हमर चैनल ला बिल्कुल सब्सक्राइब करो, लाइक करो, कमेंट करो और जम के शेयर करो। जय जोहार। जय जोहार।